नमस्कार रउआ सबके स्वागत बा डॉक्टर भोजपुरिया सीखा चैनल में। आज जानल जाई दवा एम्ब्रोडिलियस के बारे में। जानल जाई दवा एम्ब्रोडिलियस के अंदर कौन सा इंग्रेडिएंट यानी कि कंटेंट कौन सा कंपोजिशन पावल जाला। एम्ब्रोडिलियस के अंदर कौन सा इंग्रेडिएंट बा इहो जानल जाई कि ये दवा के बनावे वाले कंपनी के नाम बा। फिर जानल जाई कि ये दवा के काम का बा। ओकरे बाद फिर जानल जाई ये दवा जौन बा के एकर दुष्प्रभाव का बा। तो सबसे पहले जान लिया जाए दवा के कंटेंट के बारे में। एम्ब्रोडिलियस दवा के अंदर जौन कंटेंट बा उ बाटे एम्ब्रोक्सल 15 मिलीग्राम और दूसरा जौन इंग्रेडिएंट बा वो सल्बूटामॉल 1 मिलीग्राम। अब जान लिया जाए ये दवा के बनावे वाले कंपनी के नाम का। तो ये दवा के बनावे वाले कंपनी के नाम बाटे एरिस्टो फार्मास्यूटिकल प्राइवेट लिमिटेड। ई दवा के काम बा कफ रिलीफ, यानी कि ई दवाई काम करेला शरीर के अंदर भइल खांसी और गला के अंदर जमल म्यूकस, फेफड़ा के अंदर जमल म्यूकस के बाहर निकाले के काम करेला। ओकरे साथे साथे अगर मरीज के सांस भी फूलता ओहू में ई बहुत अच्छा काम करेला। फिर ये दवा के कुछ छोटा सा साइड इफेक्ट देखे के मिलेला, जैसे कि हेडक, स्टमक अपसेट और स्किन एलर्जी, इंक्रीज हार्ट रेट। जैसे कि कौनो कौनो मरीज के सर में दर्द हो जाला, कौनो कौनो मरीज के ये दवा पीले से पेट अपसेट हो जाला। फिर जौन बा कि केहू केहू के स्किन में एलर्जी यानी कि चमड़ियन में खुजली होखे लागेला। ओकरे साथे एगो और साइड इफेक्ट देखे के मिलेला कि कौनो कौनो मरीज के जौन दिल के खाल कमजोर होले उन्हन के जौन बा ई हार्ट रेट बढ़ा देला, यानी कि दिल के धड़कन बढ़ा देला। और ई दवाई जौन बाटे कि लइका से लेके जवान बूढ़ा तक के ई दवाई दिहल जा सकेला। अब रह गई बात कि दवाई लइकन के केंग देवे के बा और सियान के केंग देवे के बा। तो ई जौन बा कि डोज और उम्र और वजन के हिसाब से ओकर डोज तय कइल जाला कि बच्चन के कितना दियाई, जवान के कितना दियाई और बूढ़ा लोग के कितना दियाई। तो ई रहल आज के जानकारी। कैसन रहल? अगर ई वीडियो से आपके कुछ सीख मिलल होई तो हमार चैनल के लाइक, सब्सक्राइब और शेयर कर दी। तब तक के लिए हम चलतनी, फिर मिलब अगले वीडियो में नया जानकारी के साथ। नमस्कार, जय हिंद।